हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई सां निस्बत छा आहे? सखी सुल्तान आरफीन सुल्तान बाहू हिकु दफ़ा वेठा आहिनि त होक भरियूं जीअं थधो साह भरिबो न, थधो साह जो साईं भरियो त फ़क़ीरनि पुछा कि क़िबला ख़ैर थधा साह भरो था, ख़ैर त थियो आहे? चए हा अदा मां ॾिसां थो हिकु सिंध जी धरती ते हिकु कामिल वली अचण वारो आहे। सुभान अल्लाह। कामिल वली सिंध जी धरती ते अचण वारो आहे ऐं वो सिंधी ज़बान में क़ुरान जो तर्जुमो कंदो। सुभान अल्लाह। सिंधी ज़बान में क़ुरान जो तर्जुमो कंदो। ऐं अफ़सोस हे आहे त मुंहिंजे दौर में न हूंदो, मां विसाल फरमाए वेंदुमि पोइ थींदो। सुभान अल्लाह। साईं पोइ चए हुजे हा त मां ॾिसां थो तो इश्क जा दूहां ॾिसी करे बेहोश थिए थो ऐं मां हुजां हा त मां उन खे इश्क जा उलामा ॾेखारियां। ऐं सखी सुल्तान आरफीन सुल्तान बाहू हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे अचण जी ख़बर ॾिनी ऐं हुन ख़बर जी वजह खां जॾहिं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई ते इश्क जा दूहां थी ॾेसी करे बेहोश थिया त ख़बर पियो मुंहिंजे ज़माने जे माण्हुनि जॾहिं किताबा लिखियूं उनजो वाक़ई बरक़ आहे कि अल्लाह वारा ॼाणींदा आहिनि त केरु अचण वारो आहे और उन सां छा थियण वारो आहे।